रख दियो हूँ, थारी बाल्टी भर दी हूँ, हिनोन कर दे। थने हिनोन कीधो ने हफ्तो वियो है, वही ना मारी रियो, एड़ो भूंडो, हिनोन कर दे कोनी सोरा। अम्मी, मैं हिनोन नी करूं, आ ही कतरो पड़े, मऊं हिनोन नी वेवे। हफ्तो ही तो वियो है, ही कम पड़ी जण कर दूं मैं। क्यों हिनोन नी करे? आज तो थने लीली कोमड़ी लेने एड़ो मस्काऊला, कोजू मारूला, उठो नी वे सकेला तू। अबे सीधो सीधो हिनोन करान घुस जा, नी तो देख जा आज थारी वंदोली पक्की है। अरे बीनणी, क्यों मारे छोरा रे लारे पड़ी है तू? ए सासू जी, थे तो हिनोन करो कोनी, अन छोरा ने तो करा दो कम से कम। थाने हिनोन कीधो ने 2 हफ्ता विया ने अने हिनोन कीधो ने हफ्तो वियो, पूरो घर गंदे रियो, एक पाड़े थे गंदो ने एक पाड़े ओ, मारो तो माथो ही दुखणो पे आवे। हेंग मिनख रो ही थारे दादी पोता माथे ज पड़ी रियो कोई, मोने कोई ही कोनी लागे, मोई तो हपड़ो रिया ने मोई तो हिनोन करो रिया। बीनणी, अटे ही घणो पड़े रियो, कम पड़ी ही जणे कर दे हिनोन, पछे थारे एड़ो हिनोन करे इन कोई करनो है? कोई मनख देखे वे तो हरम कोनी आवे, कोई घर में आवे तो उबो ही कोई रेवी जे नी, इतो घर वासे रियो। अरे वो तो सोरो सुटर खोलियो ने हफ्तो वे गयो, गाबा ही कोई बदली करे ने सड्डी भरियो नी वेर वे पेरे ने हुगलो हुगोमणो, मन तो री आवे, एड़ी औलाद मारे पोने पड़ी। ने हेंग वगाड़ार काम थोरो ही से। या, मारो सोरो, मारो सोरो, नी तो हिनोन कर दे तो, हाँ, हाँ, पर दादी लारे लारे बोले जणे पछे मारी कुण हुणे? थने कह देऊ सोरा, आज तो हिनोन कर दीजे, नी तो थारो हाडको एक नंगे नी आवेला। अम्मी, मने ही लागी रियो, ही कितो पड़े रियो, अब हिनोन करनो जरूरी है कोई? वा यूं कर, तू बाथरूम में हाल, थने हिनोन कोनी करो, थारा नी गाबा बदली कर दूं, थारा हाथ मुंडा धोई दूं। हाँ मम्मी, मन तो ही घणो लागे, मारे कोनी धोणा हाथ मुंडा, मारे साफ है हेंग, मैं कोनी वही ना मारू, मन सेंट दे दे, मैं सेंट लगा दूं। अरे क्यों तू हिनोन कोनी करे? अबे तू हिनोन नी करे ने थने रोटी कोई मिले नी। अरे बीनणी, थू मारे सोरा ने रोटी कोनी देवे, क्यों थू कमाई ने लावे रे? कमावा वालो तो मारो सोरो है, रोटी कोनी दऊ, यूं की कण भूखो रही जाई? ले आ सोरा, थने रोटी घालू, अभी ज घालू, थारे जो खाणो वे मैं घालू रियो। आ थारी माँ वेर को घाली। हाँ, मारे सोरा ने धूड़ भेळो कर दीजो, हेंग उंदा लकड़ हिकाई ने वगाड़े ने धूड़ कर दियो, ने वेरपो करजो थे। थारो सोरो जको थू कोई लेने आई थी 250, सोरो मारो है। हाँ, ने को वगाड़ियो, नी हिनोन करनो तो नी करनो। सासू जी, थोनी कहू रियो, उठे ने हिनोन कर दो थे। बीनणी, हियाळा रे पछे उनाळा रे दन आई, उनाळा रे पो करो हिनोन, एड़ो कोई जरूरी हिनोन करनो? अरे थने ठा पड़े कि नी पड़े, ही केड़ो पड़े, गुदड़ो मुई दोरो बारे निकली जे, ने हिनोन करे ने। सासू जी, ही थोनी ज नी लागे, ही हेंग मलक माथी पड़े रियो, ही मनी लागे, तो एक दो दिन सोड़ ने हिनोन करू रियो ने मैं, थे कर लो, एड़ो को हाथ थोड़ी निकली हिनोन कीधो। ने हाँ निकली तो निकल जाए, एक ना एक दिन तो निकलनो ही से। ओए क्यों बीनणी? हाँ निकलतो तो सा निकलतो। हाँ, तू तो मने मारा ने बैठी है। तू तो चावे एड़ो के एड़ो ही में नी, ए हिनोन सा करता, ने सा आगा ठोणे पहुंचता जो जीव रे दख मिटे। सासू जी, हिनोन कीधो कोई कोनी मरे, मारे तो कोई कोनी वियो, मैं तो करू री हिनोन। बीनणी, मने हेंग ठा है, थारे मन री बात मने ठा पड़ गई है, तू मने मारन बैठी है। सासू जी, मन तो थोर ती भेजा मारी करनी कोनी, थोर तो रोज री माथा पड़ी होई से, एक शब्द हुणियो नी, वन शब्द ने लेने बैठ जाओ। बीनणी, तू तो यू क्यों, यू क्यों, मैं तो यू क्यों कि हिनोन कीधो कोई हा कोनी निकले, जको थे वन शब्द ने लेने बैठ गया। मने थोर ती बहस कोनी करनी, थोरे करनो वे तो करो हिनोन, भले थे तो वगर हिनोन कीधो रो, मैं तो सोरा ने कहू री हिनोन करा रो। सोरा, थू हाल ने हिनोन कर दे। अबे थार स्कूल खुल जाई ने, स्कूल में एड़ो भूंडो वासणियो गयो तो थार कोई मार सा महीने नी बेवा देला। टाबरिया थाऊ आगा ही नावेला। अब मार तो नी जाणो स्कूल। एड़ा ही में मैं तो कोई स्कूल जाऊला ने भले नी बेवाणे सो नी बेवाणे तो मैं तो घरे ही जाऊँ पासो, बाकी मैं हिनोन कोनी करूँ। ओए क्यों कोनी करे हिनोन? कोनी करूँ हिनोन मैं तो मम्मी। सोरा, थने लास्ट वगत कहू रियो, तू हिनोन करे रियो कि नी करे रियो, नी तो लीली कोमड़ी लेने आऊं मैं। मम्मी, मने ई घणो लागे, मने हिनोन मती करा। मैं हिनोन करायो ने, मैं कटे ऊपर पहुंच गयो तो, मैं ठर गयो तो। मम्मी, मने हिनोन मती करा, ए ही घणो पड़े। पर मम्मी, काले तावड़ो निकल जाए तो काले हिनोन पो करूँ पक्को। को काल तावड़ो निकल जाए तो? 4 दन या तू यूं ज कह रियो, काले हिनोन पो करूँ, काले हिनोन पो करूँ। ने तावड़ो पछ वेर केड़ो तावड़ो सी जाए, यूं तो है नी तावड़ो। अब हियाळा रो कोई एड़ो तावड़ो कोनी निकले। थने कौन सो बारे वटे बेने मत बेने हिनोन करनो है, बाथरूम में बाथरूम बंद करने हिनोन करजे, कोई कोनी लागे ही तो। मैं कह दियो मैं नी करूँ हिनोन, मारो माथो मत खराब कर मम्मी। ओए, तू मारे में लपड़ लपड़ करे, घणो बोलनो ही क्यों? कुण हिकाए थने एड़ा लखण? माँ ने यूं बोले, ए थने एड़ा स्कूल में हिकाए, थने एड़ा लखण दीदा है? हेंग वगाड़े ने धूड़ थारी दादी कीधा, ए थारी दादी सिखावे एड़ा लखण ने दीदा है। बीनणी, मैं कान वास्ते हिकाऊं थारे छोरा ने? अबे कटे रियो तू, पहला अठी आ ने तू हिनोन करपो। बीनणी, थारे करनो है नी वे तो थू जाई ने हिनोन करपो। हिनोन हिनोन रे लारे पड़ी, तू टाबरियों ने मारना है थारे तो। हाँ, एड़े ही में कुण हिनोन करे? थारे करनो है तो कर दे। ले सोरा हिनोन पो कराए तो देख लीजे। आ सासू जी, थे दोई हुगला ईस रेजो दादी पोता। हिनोन पो कराए सोरा ने तो नी वे तो नी, थे नी उकलड़ी वण जीजो उकलड़ी। वहीना गाड़ी आवे ईस री है, ने थोड़ा दिन पईस वणो। ही पड़े जो हिनोन नी करनो। अरे कम से कम हफ्ता हफ्ता तो करागो। ए मारा सासू जी ने मारो छोरो तो कोई हिनोन करे कोनी। थे बताओ के थे सर्दियों में किताक दिन हिनोन कीधो वगर रियोड़ा हो? कुण कुण 4-5-5 दन रे जाए ने कुण हफ्तो भरियो रे, कमेंट करने बताईजो। वीडियो पसंद आवे रिया है तो वीडियो ने लाइक करो ने थोड़ा शेयर करा करो ने चैनल सब्सक्राइब करनो एकदम फोकट में है, तो सब्सक्राइब याद राखे ने कर लीजो।